आवाज़ न्यूज़ से गॾामया संजा सैयद ऐं माया सनाउल्ला आसमानी। हिकु नज़र हिन वक़्तु पंहिंजी ख़ासि ख़बरुनि ते। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी जी अॼोकी हाज़िरी खां छूट वारी दरख़्वास्त मंज़ूर। एहतसाब अदालत पार लैग्नेसेंस केस जी ॿुधणी 29 जुलाई ताईं मुलतवी करे छॾी। पाकिस्तान एटमी असासन जी सिक्योरिटी खे सभ खां वधीक महफ़ूज़ मुल्क बणाइण वारो मुल्क करार। पाकिस्तान एटमी असासन जी सिक्योरिटी में भारत खे 6 पॉइंटुनि ते पोइते छॾे ॾिनो। पाकिस्तान जी एटमी असासन जे तहफ़ुज़ जी ज़मानत आलमी इदारनि बि ॾेई छॾी। नून लीग ऐं पीपल्स पार्टी विच में हुकूमत मुखालिफ़ तहरीक जो फार्मूलो तय करे छॾियो। ज़रियनि जो चवणु आहे त बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं शहबाज शरीफ़ इतफ़ाक़ कयो आहे त हुकूमत हटायो तहरीक 3 मरहलनि में हलाई वेंदी। ऑल पार्टीज़ कॉन्फ्रेंस मुखालिफ़ जो रॻवान शहबाज शरीफ़ जी मेज़बानी हेठि थींदी। सियासी मज़हबी जमायतुनि खे एतमाद में वठण लाइ ॻाल्हियूं कयूं वेंदियूं। मुल्क में कातिल कोरोना वायरस जो तबाहकारी जारी। वायरस वगे 32 मरीज फोत। फोतुनि जो अंग 5709 थी वियो। वबा सटियलनि जो अंग 2,69,191 थी वियो। सिंध में 1,15,213, पंजाब में 90,816, केपी में 32,753, बलोचिस्तान में 11,469, इस्लामाबाद में 14,701, गिलगित बल्तिस्तान में 1,878, आज़ाद कश्मीर में 1,937 केस रिपोर्ट। दुनिया में कोरोना वायरस जा हमला जारी। 6,24,486 मरीज वायरस विगे हयाती विञाए वेठा। 1,53,13,809 माण्हू वबा सबब मुतासिर। वायरस के 92,41,282 मरीज शिकस्त ॾेई सिहतयाब थी विया। बिलावल भुट्टो ज़रदारी नैब चेयरमैन जी इस्तीफ़ा जो मुतालबो करे छॾियो। नैब गैर आइनी ऐं गैर कानूनी इदारो करार। चवे तो सुप्रीम कोर्ट जे फैसले खां पोइ नैब जी का बि आइनी हैसियत न आहे। नैब खे तालो हणी चेयरमैन घर हलियो वञे। नैब कारो कानून आहे जेको हिकु अमर ठाहियो हो। सुप्रीम कोर्ट जे फैसले सां नैब जो एहतसाब थिए पियो। बिना फ़र्क़ जे एहतसाब लाइ सियासी जमातुनि खे नओं कानून आणणु घुर्जे। हुकूमती करप्शन बाबति ॻाल्हायूं था त एहसानुल्लाह एहसान जी धमकी अचे थी। इस्लामाबाद में एहसानुल्लाह एहसान बाबति सवाल जो जवाब न मिलियो। बिलावल भुट्टो ज़रदारी जी लाहौर में प्रेस कॉन्फ्रेंस में आई। एहसानुल्लाह एहसान आम कैदी न हो, APS हमले में मुलविस हो। मूंखे भली धमकी मिले पर APS जे शहीदनि खे जवाब केरु ॾींदो। आर्मी चीफ जनरल कमर जावेद बाजवा सां कतर जे सफ़ीर जी मुलाक़ात। आर्मी चीफ पारां कतर जे सफ़ीर खे नयूं ज़िम्मेवारियूं संभालण ते मुबारकूं। ISPR मूजिब मुलाक़ात में गॾियल दिलचस्पी वारनि मामलनि ते ॻाल्हियूं थियूं। कतरी सफ़ीर पारां ख़िते में अमन लाइ पाकिस्तान जे किरदार जी वाखाण। आर्मी चीफ जो चवणु आहे उम्मीद आहे त पाक कतर लाॻापनि में वधीक इस्तेहकाम ईंदो। मेरापुर वेझो गोदो शाकर वेझो सेठाजा रोड पे कार कल्टी, 1 ॼणो फोत, 4 ज़ख्मी, अस्पताल मुंतकिल। शाहपुर चाकर में भी कुछ ॾींहं अॻु रोड हादसे में ज़ख्मी थियल नीगर फोत। हसीब डायरी ज़ख्मनि जी सट न सहंदे नवाब शाह अस्पताल में दम धणी हवाले कयो। हसीब डायरी कुछ ॾींहं अॻु कार जे टक्कर में ज़ख्मी थियो हो।